से लोक चल जाय पा। करताने। गिरधारी महाराजेन आये एकूण बक्षीस 740 रुपये। 1 मिनिट। हा। आणि रांग काही आय कोनी, तमी पण बलाय कोनी, मार ओवडीर मलकेर माय मरगो करन बोमच। करतानी वो वात न घड। शाबास। कारण म वेळे माईती वेळ काढतानी तमार दर्शने करता आत उपस्थित वेगो। वा रे भाई वा। तो बाबू, ओ। नाम पडाय करता। हा। भांडा पर नाम चावच। नाम हेणो गरजेर वात छ महाराज। नामेर भांडा। पटको लाभ जावतो हो गमाईनी गळाठेनी। बळदेर नाम छ। वा वा, बंशा बाब्या सावकार्या। गावडीर नाम छ। लक्ष्मी सरस्वती पार्वती। पण भेसीन नाम छेनी। आता भेंडी मालान हे तो को बापू, भेसीन नाम छ काई जको। पण नाम पडा लेर विये। हा, वोन किये तो डायरेक्ट हल्याच किये। हा। हा। कारण के छ। काई? की आपण नेमे अनुसार, हा, आपण लगेच भजने सुरुवात करा। बोलो सेवालाल महाराज की। जगदंबे हरि की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ओ जळे तळे मकाटी बाजाने मातिनी ताले में। ओ हो चारी धाम तारे पाऊल में मरामा वागे पर बेटी देवाले में। ओ हो हो चारी धाम तारे पाऊल में मरामा वागे पर बेटी देवाले में। ओ देवते दिस कोटिया। हे वा भाई वा भाई वा वा। ओ। कोटी सेर लीधी अनुमती याडी धरती तू थापिया। बोल, बोल, बोल। मानवेरी कीधी उत्पत्ती निया। जळे जळे मकाटी बाजाने मा किनी ताले में। चारी धामा तारे पाऊल में मरामा, आगे पर बेटी देवाले में। हो, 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 चारी धामा तारे पाऊल में मरामा, आगे पर बेटी देवाले में। ओ, तारो रूपी क्रोला। हे वा भाई, वा भाई, वा, वा। विकराळ हाते माता रसुळ हिंडी आकाश पाताळ। हे भले, भले, भले। ब्रह्मा विष्णुर बणाई बाळनिया। जळे जळे मकाटी बाजाने मा किनी ताले में। हो, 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 चारी धाम तारे पाऊल में मरामा, वागे पर बेटी देवाले में। हो, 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 चारी धाम तारे पाऊल में मरामा, वागे पर बेटी देवाले में। येन कच आदि माया। वा रे वा, येन कच आदि माया शक्ती। हा। वा। ब्रह्मा विष्णुर बाळ बळान झोळीम हाला नाकी। हाला नाकी, धन्य हेगी याडी तार। येन कच याडी। याडी, तार अतरा आठवडा काढी। अतरा जग दुनियार आठवडा काढेवाळ येन कच याडी। याडी। सौ में सती। हा, लाखों में जती, करोड़ में दो चार संत केताणी चलगे बापू। अबार कोईतरी भजन्या को केल्यान होते। केलेच पाहिजे। तमी किदे करन होच। होच, होच। ओर मनेती हो कोनी। कोनी, कोनी। करताणी। काई? वन करणो का आज काळेर गरज। गरज छ, गरज छ बापू। दोई बळगे दोई दुधेन खीरे ना जनावर घाटोवा। झेल झेल गुरु आटोगा। ए दही जामन काढ फेकी पाणी नुळीगा, पच लागो मीठो दा। ओ, ऊस उड़ ऊस माटी घड़े वाळो कमार माटी। वा भाई, वा भाई, वा, वा। एक महादेव माते बेटी। बोल, बोल, बोल। या घडियार तरा। वा रे मेरे भाई, वा। मने मा विचार करा। भले, भले, भले। एक तुटी मोडा सडा रोचा गोदरी माई वा, झंडाव काटो वा। झेल झेल गुरु आटो गा। दही जामणे कारण बेगी बांधी नुळी गाठ पच लागो मीठो दा। माटी। खणेवाळो। कंबार माटी। एक हांडी। तीरथ गाठी एक महादेवेर माथे पर गळती नाकरी। ऊज धूड। हा, ऊज घडेवाळो। ऊज घडेवाळो। शाबास। ऊज कारागीर ऊज। हा, एक पंढरपुरेन दही हांडी हेन। दही हांडी हेन फुटरी। वा रे वा। एक हांडी। हा। दही हांडी हेन फुटरी। शाबास। एक हांडी जे जे काई नाकीस ये हांडी मा। वसो वसो तारो नाम पडतो चालच बापो। अन एक घडिया। हा। ऊ गामेर बार तुटीन मोवडा लेन पडो। कच्ची आत्रा वकंडाम फसरो। बेवारस। बेवारस। कुणसो? हा, ऊ घड्या, ऊ वेगळोच घड्या छ। करताणी केर छ। हा। की वो घडियार पगेती वच काई? काई वच? वासना खराब हे जाव। वा रे वा वा। तांडेर खराबी हे जाव। वा रे, घरेम कटिशा हे जाव। म्हणजे मन अनुभव छ। काई? वासनान काई करनाक। हा। चेतेर मिनार माई। हा। माटी आड्डन आंगज माळ नाकलीद। म्हणजे माळकरी बणगो। माळकरी बणगो। बणगो, बणगो। अन ससरेर घर पूजा करेरो ठरगो। ठरगो, ठरगो। ससर येर नामेती पत्र चिठ्ठी लकन दे मेलो। फोन आवगो। हा। जन माटी गदडी वळसळ कर। म्हणजे? येन आंगन जोर आयर। वा रे वा, आंगन पूजा कर। माळ घालली दोन लगे येन पूजा करेर हारता। वा रे वा, जन घरेर बाई काई कवन? घरेर बाई जोर दवन। काई क महाराज? याडी मनक्या सरीको मनक्या, सेती मोटो छी, मोटो जमाई। माने पानेर जमाई छी। तार हातेर माई कारभार रिये। रिये, तोन आणू लागत पूजा। मरे पर तोन काई फिकर छ भले आदमी। कोनी एक लाव काई हरकत छेनी, पण म माळकरी वेगो छूनी। कोण माळ काळे वाईंग दिखाव। दिखाव गळेम। हा। हा, हा। आठेक दनज वे। शाबास। चलो गो। चलो गो, चलो गो। बाईर के पर्या। हा। हा। बाईर केप चलो गो। चलो गो। बाई वन आटेती बाटी खरा दिनी। हा, बाज हेटा लेती नाक दिनी, वो बाजे पर सवार दिनी। सो गो। वा, वा, वा। कार्यक्रम चालू वेगो। वा रे वा, पुजारो। हा। हा। अब पुजारो भगोला छोड़ दिने। हा, उचाल। बाबू। हा। पुजार लगाण बेजा गंदाव। वा रे, तोन अनुभव छ वाटच महाराज। पुजार लगाण गंदावी, आटेती बाटी खाल दो साळेन नींद जाय। ये पाकती वो पाकती पडन वाळ जको हेटाला छुटली। हा, ई मज वाळ जाव। वा, वा, वा। जन बीरेन हाक मारो। काई कच? नी तू काई? का मार आळली देखरी छी कला? ए, काई वात छ? वरेशिया। हा, क। कला म काई छोडो छो? बोटी। पण मन रसो जमेनी काई? हा, तू माळकरी हेगो छी कलागोन रसो मांगरो छी? पछ। काई? बाई जाताणी एक मगा भरलाई। भरलाई, खायेर इच्छा वेरीच कलागो, येरियन खराऊच। वो माई हलकी फुलकी डळी आवगी। आवगी, आवगी वो। आब ओम थाळीम नाक। हा, रसो नाकेर सुरुवात कीदी। हेट डळी जोर काढ, जब बाई वन पकडा। हा, आडा आंगळी लगाव। ई का? काई का? मनेती हेट पडेन कररी छ, तू रोकी। रोकी ती का? पडरी है तो पडे दनी। ज्याचे निघावे घर, त्याचेच करावे पुरे संसार। पण काय? हा। आसमान तारा सोब सफारी, चमन बारा डोळा लुंगा। वा भाई वा, भाई वा वा। नागेली रे पाने परिया, चुनो लगाए सेरे आंगा। बोल, बोल, बोल। पण रंग कोनी बदलो केती। वा रे मेरे भाई वा। कडी वाकवू का तो सेती। भले, भले, भले। होठ मुंडो रंग नाको सारी लाले पडगे दो। झेल झेली गुरु आटो। दही जामणे काढन फेकी बांधी लुणेरी गाठ, पछ लागो मीठो। आसमान तारा सोप सुपारी, चमन बारा डोळा लुंग। नागेले रे पाने परिया, चुनो लागो सेरे आंग। पण रंग का तो लायो? कडीवक का तो दिसायन काळो भूर। रंग खान देख तो कडीवक लाग, पण बत्तीसी लाल करन मेल दिनो महाराज का तो। सस्तो, सस्तो का तो पण रंग लायो। हा, पानेर। आवडा भले मांडवार रंग कुण लायच? वा रे वा, तरुण। चुनो म्हणजे जे मोठे लोक। हा। सावकार लोक धोळे सब चुने। हा, हा, हा। चुने टाईपेर। खा। पण कनाई फेरा कोनी किदे। कोनाई फेरा कोनी किदे, जे कनाई। सस्तो कच कातो। कातो। कातोच पंगते माई फेरा किदो। पंक्तेम इस्तारी वठायो। इस्तारी वठायो, पंक्तेर रंग लाय तो कातो। कातो। पानेर रंग लाय तो कातो। कातो। पछा। हा, काई? आपणो कसो वेरो? कसो वेरो? छोरा वेथडू वेगो। वा, वा, वा। वेथडू वेन गाडी सेरे आंग बेसगो। बेसगो, बेसगो। वन भूषण मो वेथडू हेगो। ओरो घोडो सेरे आंग। सेरे आंग। हा, वन अगल बगल देखा। हा, हा। आबेर छचार बाई लोकू साम जास्त देखच। म्हणजे महाराज? आतेर कोनी, हमा सामूर। हमा सामूर भेन बापू? हा। हा, हा। हा। गोरो घोडो आंग आंग चाले, एन मोठपण आव, म छू तो कोई कोई छेनी, वन भूषण। का? मार घोडो सेरे आंग छ। अरे बेटा, तारे आंग काळी पुंगी वजाय वाळ छ, तारे याडीर धणी वन देख। देख, वोर विचार करनी। तू किती तू आंग छेनी। छेनी, छेनी। आपणेही आंग छ। छ, छ, कोई न कोई। पण देखणो लागच, करण के छ। काई कर? शेतकरी पेरा शेती, पीक टिकावा माणिक मोती। वा भाई वा, भाई वा, वा। चार सरा नाखी एक, वो मरेगी सती। बोल, बोल, बोल। की जेरी करणी खोटी। वा रे भाई वा। भगवानेन कोनी पटी। भले, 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 भले। कोनी नाखी ओर कानी वेगी रो गदाव काटो। झेल झेली गुरु आटो का। दही जांभळे काढन फेकी बांधी लुगडी गाठ, पचा लाग मिठो ठाणी केर छ, कर्म किए की फल की इच्छा मत कर रे इंसान। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, ये है गीता का ज्ञान। वन कर्म करणू लागच। वा वा, वन कार्य करणू लागच। जना वना। हा, मान मळच। कर्म काई हेनेनच करणू लागच? हा। हेनेन जमेनी। वारे मारी याडी, ऊनी जमच। आत कतराक लोक छ सांभळेन? सांभळेन दीज लोक छ आत। दीज लोक छ, दीज। दीज लोक छ महाराज। हा, पण दियेर वाटोळा करा आपण, वाटोळा। म्हणजे? म्हणजे प्रत्येक वातेन जोड छ। जोड छ, जोड छ महाराज, बगर जोडेर छेनी। होळी कतरी की? हा, मोठ आणि हलक, वो होळी बळरी दी, वो जोड। मान दिने ओर बदल धन्यवाद। होळी कतरी की? हा, मोठ आणि हलक दी। चांदान सूर्या। वही दीज, वंदुरी जोड। आवसन पुनव। वंदुरी जोड। पतीन पत्नीर। वंदुरी जोड। सिंगलन बसी। वरी जोड। आतच छ वो। आतच छ वो। जे बसी कचो केम रच? शिकेम रच महाराज, शिकेम। एकली। हा। आगळ पगळ। वारे भाई। बसी कनाई डाटणेम बेसेनी। बेसेनी, बेसेनी। रिये तो मोकळ चाकळ। वा, वा, वा। सिंगल कती लटको लटकाय। याटे पी लटको लटकाय, जीभे पी लटको लटकाय। हे दे, हे बसी। मारी याडी बसी, हे बापू बेटे को सिंगल। एसटी में लटके लटकाय। वा रे वा वा। एसटी में। हा, लटके लटकाय म्हणजे उभे, जागा कोनी मळी। मार याडी जर एसटीम जर री तो वन कोई कच बाई बस ना। एरकन बॅगही दे दच। वा, एरकन बालबच्चाही दे दच। बालबच्चाही एकली बेसे। वा, वा, वा। अच्छा। काय? तुझा आहे तुझाच पासी। संत केगे परी तू जागा चुकलासी। चुकगो जको धुंड लिदो। हा, तो तोन कतीच चलू लागेनी। कोनी का? हा, हा। कारण मा लोकुर केणो छ, संतेर केणो छ। काई? की कसेन जावची दूर। तार कनत पंढरपूर। ए निम रोज को ये बारिया तो तर। ए नसवारे रो पुतळा समान मा दिखडा। हा, बोल भाई बोल। काय रखडे रो झुपडा। निबरो जागो ए बारी आजो धर। ए नसवारे रो नका सोदर। करण केर छ, आज निपगो सवारेर कसो। कसो छ, कसो छ। आपण काही विचार सवार आपण घर जाय पर आपण याडी बाप। महाराज। हा, आपणो टाइम। आपणो टाइम हेगो नेमे अनुसार। हा, किडी निकळी तो काही नाकच। हा, किडी जर निकळी तो साकऱ्या नाकच। मांगच काय आपण्यानो? मांगेनी। किडीन मांगे? आहा। आहा। न मांगन वन साकऱ्या ना। साकऱ्या नाकच बापो। किडीन। हा। जजोडी निकळी तो? भोबरो लावच मन क्या भोबरो। पछ काही वेन खाणू लागे। अरे किडी हेन शक्कर खाणू लागे जना वन किंमत लागच। मिठेपणे आवडी ताकद। आवडी ताकद छ। तमार प्रेमेती लोक भेळा व्हेच। हा, तमार प्रेमेती तमार हावभाव देखतानी तमार गामे मात उपस्थित वेगेच। बगर दोरेर लोक खेचान आत आयच भे ना। बगर दोरेर बंधायच। नी तो काय हमने टांडरी छे काय? वा। हमने घरदार छे। हा, घर परिवार छे। हा। हा। भगवान सांगड तो बसा मेलो छे। हा, कसे? उंदर केती चमक। उंदर मिनीती। मिनी केती। कुतराती। कुतरा केती। मनक्याती। मनक्या तांडरी। तांडरीती। आवडा फेसो फेस बतार मेलो छ महाराज भगवान। अतरा वो कारागीर छ, करन केर छ। काई कथा? ए ननी भरो जगो। अरे भारी आतो। ए नसावारे रो उदन कसो। ओ बेटे लाल शेर मारी माते बंदी छरी कना टूट जाए दोरी। वा भाई वो। मला जोर काढे केरी निवरो जागो ए भारी आतो दर। ए नसावारे रो दन कसो दर। हीरा भरमेर बैठा। हीरा भरमेम, भरमेम, भरमेम तन जारे छ। काचे दोराती ऊंच छरी बंदी छ। वा, वा, वा। अन छरीर हेटा आपण छा। छा, अन कना अन वोनज मारो मारो केते हिंडा छा। बरोबर छ, बरोबर छ। वेना मारो केते हिंडा छा। हा। हा, पानोळी मार और भाटा मार, ई गल्ली मार, ई वावर मारो, माते मारी जुआ मार। वा, वा, वा। काई मनक्या लालची छ। लालची छ महाराज, काई हाव छ ये मनक्यान। कोनी काई? हा। करताणी केर छ हाव म्हणजे को हमारा डोकरा मरगो। मरगो। मार अतरी वात वे दीजो। हा। हमारा डोकरा मरगो। मरगो। जरा डोकरा कारागीर। हा, हा, हा। जना वर घरे वर बोडी काई क वर मालकेन नी। काई? याडी एर चेपल फेकियानी के लागू ले जाताणी। हा, डोकरा बापूर चेपल रेगे नी घरे माई। ए तू भरोळो असो कुं आवची चंडाळी लकडी ले जो। When, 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 ले जाऊं छू। ई बीडी पीतो तो, बीडी नाकिया। हा, बिंडली मेली आय। याडी 90 पीतो तो ने। हा, जन पावटाई मेली आयो। 90 फेकिया। फेकिया, कवडा मतलबी साहेब ध्यान रखाडो। हा। हा। पण ऊ डोकरा 10-10 हजार खिशाम वगातो तो गड्डीर गड्डी। गड्डीर गड्डी। शाबास। पछ वोर घरेर बाई की काई? काई? ओ, तू सांभळो काई? काई छ? आपणेन बेरो कच। आटाव तरी बेरो कच। बेरो, हमार सामूर बाई कच बापू। मेर के नी। ओ, बेरो, सांभळो काई? सांभळो, काई वात छ? याडी डोकरा 10-10 हजार वगातो तो भले आदमी, वो मायर 5-1 हजार नाक्या करन कच काई? हे, हानु कोई केवाळ छेनी। छ काई आता केवाळे? छेनी, छेनी। कोई आतच छेनी। आतच कोनी महाराज, आपणे आतही छेनी। कतीच छेनी। वा रे वा वा। कोनी की हाथ पांव थक गए यारो, लड़का नजीक ना आवे। हा, बड़ा प्यार जोरू परसो, दूर से पानी बतावे। छेटी ती पाणी दिखाड़ू लोक छ। वा, वा, वा। हमार टाइम वेगो। वेगो। तो वेळेर अभावी आपण वेळेर अभावी। हो। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल।